भुवनेश्वर मुख्यमंत्री श्री मोहन चरण माझी आज लोकसेवा भवन केन्दुझर सानघाघर प्रतिष्ठा होगा नूतन आंचलिक उद्भिद संपद केन्द्र रिजियोनाल प्लांट रिसोर्स सेंटर विषय जंगल परिवेश और जलवायु परिवर्तन विभाग और केन्दुझर प्रशासन सह आलोचना कर सूचना योग्य जे मुख्यमंत्री मानस प्रकल्प भाव विकसित होगा केन्द्र ओडिशार द्वितीय आंचलिक उद्भिद संपद केन्द्र भाव सानघाघर प्राय 134 एकर परिमित अंचल प्रतिष्ठा हेब। उक्त बैठक जमापड़ी जे केन्द्र जैव विविधता संरक्षण कम्युनिटी सेंटर इको टूरिज्म एवं गवेषणा और शिक्षार विकास पर निर्माण कर स्थानटी प्राकृतिक अभिज्ञता और थीमेटिक गार्डेन अनुभूति प्रदान कर केन्द्र में ओडिशा रे थिबा विभिन्न प्रजातिर अर्किड उपलब्ध होगा सहित गोलाप बाउंश कैक्टस जंगली फल इत्यादि स्थानित होई अंचलर शोभामंडन करिबो। ଏହି ଅଞ୍ଚଳକୁ ବିଶେଷ ପର୍ଯ୍ୟଟନ ସ୍ଥଳ ଭାବେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବା ପାଇଁ ଏହାକୁ ବର୍ଷ ତମାମ ପର୍ଯ୍ୟଟକ ଓ ଜନସାଧାରଣଙ୍କ ପାଇଁ ଖୋଲା ରଖିବାକୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପରାମର୍ଶ ଦେଇଥିଲେ। ଏହି ଅଞ୍ଚଳରେ ହାତୀ ଉପଦ୍ରବ ଅଧିକ ରହିଥିବାରୁ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନକୁ ମଧ୍ୟ ଏହାର ଉଚିତ ପ୍ରତିକାର ପାଇଁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଥିଲେ ଏବଂ ଡିପ୍ ଟ୍ରେଞ୍ଚେସ୍ ଦ୍ୱାରା ମଣିଷ ହାତୀଙ୍କର ସଂଘର୍ଷକୁ ରୋକିବା ପାଇଁ ପରାମର୍ଶ ଦେଇଥିଲେ। ଏହି ନୂତନ ନିର୍ମାଣ ଯୋଗୁଁ ସେହି ସ୍ଥାନ ଦେଇ ବହି ଯାଉଥିବା ମାଛ କାନ୍ଦଣା ନଦୀର ଜଳ ଯେପରି ସବୁବେଳେ ଭରପୁର ରୁହେ ସେଥିପ୍ରତି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଗୁରୁତ୍ୱାରୋପ କରିଥିଲେ। ଏହି କେନ୍ଦ୍ରରେ ଅର୍କିଡ୍ ସଂରକ୍ଷଣ ଏବଂ ପ୍ରଦର୍ଶନ କେନ୍ଦ୍ର ପଦ୍ମ ଉଦ୍ୟାନ ଜଙ୍ଗଲୀ ଖାଦ୍ୟ ଯୋଗ୍ୟ ଫଳ ଉଦ୍ୟାନ ପନ୍ ଉଦ୍ୟାନ ଔଷଧୀୟ ଉଦ୍ଭିଦ ଉଦ୍ୟାନ ଫୁଲ ବଜାର ଛୋଟ ପିଲାଙ୍କ ଖେଳ ସ୍ଥାନ ନିର୍ମାଣ ହେବା ସହିତ ସମସ୍ତ ଆସବାବପତ୍ର ପାଇଁ ସ୍ଥାନୀୟ ପଥର ଏବଂ କାଠର ବ୍ୟବହାର କରାଯିବ। ଏହି ନିର୍ମାଣ କାର୍ଯ୍ୟ 2027 ସୁଦ୍ଧା ସମାପ୍ତ ହେବ ବୋଲି ଆଲୋଚନାରୁ ଜଣାପଡ଼ିଛି। ଉକ୍ତ ବୈଠକରେ मुख्य शासन सचिव श्री मनोज आहुजा जंगल विभाग अतिरिक्त मुख्य शासन सचिव श्री सत्यव्रत साहू प्रमुख मुख्य वन संरक्षक एवं वन बाहिनी मुख्य श्री सुरेश पंत मुख्यमंत्री का प्रमुख शासन सचिव श्री शाश्वत मिश्र एवं आवासी माध्यम केन्दुझर जिलापाल श्री विशाल सिंह और केन्दुझर डीएफओ धनराज हनुमंत धामड़े प्रमुख उपस्थित थिले। समृद्ध ओडिशार रजत महापात्र रिपोर्ट।